हेम नायक हेम नायक नायक हेम नायक एठी ताला तुमे एठी वर्तमान एइना सोइबा एठी सुई एइना भी रात रे भी सोइबा हां ताला एठी तुमर घरटा केमती भाई गला केमती भाई गला हाथी भांगी देला हाथी भाई गला हाथी भांगी लगे जे पत्थर बा अच्छा पत्थर घरटा भांगी दे हाथी भाई ताला हैं तापरे हाथी जेता घर भांगी देले सब ये माने आसिला से माने तो आसीथिले आसी सेठ पर ट्रक मारे आगे एक करोटा हो एक करोटा भांगला जे सेते बडे खट्ट थाए खट्टटा मु ऐसीटा करे बिचैते पुणी घरु आसिके जे रास्ताटा रखिचे ना एते तीनटा पत्थर पड़िला गोटे खट्ट को मझे गोटे पड़ला मोटा बाटे गोटे पड़ला गुड बाटे गोटे तीन हो तापरे से माने आसीथिले देखिया पे देखिथिले हां देखिछन देखिछन तापरे से माने लेखा लेखि करि जाइथिले लेखा लेखि करले फोटो उठिले हां फोटो उठि कि जाइथिले जाइछे तापरे आ किछि सुविधा मिलला हां किछि सुविधा मिलला तापरे सुथलो केठी तापरे हाट चाली जे सुथि हाट चाली सब दिन सुथलो तापरे खाउथलो केमती खाउती सेमिति खाउती पर सकाळे थोर खाइमे संजोळे पैसा पत्र तेबने हाट चाली को जी हाट पदा को जी जाहो रसगुल्ला फुसगुल्ला किणी की मागी की खाई देने मोर तो हो गेला आना सब जिंस देई तुमर है हां लाइट चिपबो चलबो से चावल आनि दैछे ला चावल दे आनि दैछे सेगा को रोसे करबो जे तुमर जे को कहबो से रोसे कर दबो आ दबो खाइबो हला आ जदी चावल सरी गला माने सेठी जीवो हला आउरी आनि देबा हम तुम कहला तार से आ तुमर लाइन बिल जेती होबो सेठी जीवो सेठी नै आसबो पैसा हला हला आमे आसे कि तुमर लाइन बिल ताकू दे देबा हला हां
ଗୋଟେ ତୁମ ସାର୍ଟ ସାର୍ଟ ତୁମ ଗାମୁଛା ଏଇଟା ଉଡ଼େଇ ହବ ହେଲା। ଶୀତ ଶୀତ ଦିନରେ ଶୀତ ଯେତେବେଳେ ଲାଗିବ ଗୋଟେ ବଏଟ ତ ମଶଣା ସେଠି ଶୋଇବ ହେଲା। ସରପଞ୍ଚ ଦିନେ ବି ଆସିଲାନି ନାଇଁ ତାକୁ କହିଥିଲ ଆମର ହାତୀ ଘର ଭାଙ୍ଗି ଦେଇଛି ବୋଲି। କହିଛି ତା ଘରରେ କହିଲେ ମୋର ହାତୀ ଘର ଭାଙ୍ଗିଦେଲା ମୁଁ କେଠି ରହିବି। ହେଲେ ଦିନେ ବି ଆସିଲାନି। ନାଇଁ ତାହେଲେ ଏଇନା ତମେ ଏଇଠି ରହିବ। ଏଇଠି ରହିବ ରାତିରେ ବି ଏଠି ରହିବ ହେଲା। ସେ ଛକକୁ ଯିବନି ଶୋଇତେ ହେଲା। ସେ ହାଟରେ ଯୋଉ ଶୋଉଥିଲ ଏ ସବୁ ଆଣି ଘେରି ଦେଇଛେ ଆମେ ଯେ ସବୁ ମଶଣା ଫସଣା କମ୍ବଳ ଫମ୍ବଳ ସବୁ ଆଣି ଦେଇଛେ ତମେ ଖାଇକି ଏଇଠି ରାତିରେ ଶୋଇବ ହେଲା। ଲାଇଟ୍ ବି ଲଗେଇ ଦେଇଛେ ରାତିରେ ଏଠି ଶୋଇବ ହେଲା। ଠିକ୍ ଅଛି। ଆରେ ହଁ ଆଉ ସବୁଦିନ ତ ହାତୀ ଆସୁନାହାନ୍ତି ନା ଏଇଦିନ ଆସିଲେ ଟିକେ ଖୁବ୍ ଜୋର ବର୍ଷା ପଡୁଥିଲା ହେଲେ ସେଇ ଘରେ ଯାଇକି ଢେର ମାରିକି ହଁ ହଉ ତାହେଲେ ବୁଝ ହଁ ବାବୁ ଆମେ ତାହେଲେ ଯିବା। ଯାଅ ଯେତିକି ପାରିଲ ସେତିକି ହଁ ଧର୍ମ କାମ କରିଲ ଆଉ ତେବେ ଖୁସି ଅଛ ତମ ସହ ହାଁ ତାହେଲେ ପୁଅ ଆମର ଲାଇକ୍ କରିଦେବା ଲାଇକ୍ କରିଦିଅ ଲାଇକ୍ ବାବୁ ଗୋଟେ କରିଦିଅ ଲାଇକ୍ କମେଣ୍ଟ କରିଦିଅ କମେଣ୍ଟ କରିଦିଅ କମେଣ୍ଟ କରିଦିଅ ଲାଇକ୍ ହଁ କମେଣ୍ଟ ଗୋଟେ ହଁ ଏମିତି କେତେ ସାହାଯ୍ୟ ଦିନ ଆଉ ରହିବା? ଏମିତି ସାହାଯ୍ୟ ଦେଉଛନ୍ତି ପିଲାମାନେ ପିଲାମାନେ ଯେମିତି ସାହାଯ୍ୟ କରୁଛ ଆପଣ ବି ଗୋଟେ ସେମିତି ସାହାଯ୍ୟ କରିକି ଦିଅ ହଁ ଠିକ୍ ଅଛି।